बड़ा खुश लागतनी मम्मी जी। का बात बा? खुशी के बात बा त खुशे न होखे। गए रही बेटी हिया त अपना बेटी के सुख देख के हमार हृदय जुड़ा गइल हो। एगो ओकरा काम ना करे के पड़ेला, एकदम महारानी नियर रहेले। तू काहे रोए लगलू? हम ये सोचतनी कि हमर माई आई तो हमार दुख देख के उ तो रोही लगी कि हमर बेटी दिन भर कामे करतिया। का हो हमरा बुखार भइल बा, तारा कोनो चिंते नइखे। ये हम पहले बीमार पड़त रहनी है, तू तो बेचैन हो जात रहलू है। अरे हम तो ये से चिंता नहीं करत, काहे से कि कल इंश्योरेंस वाला आए रहोसन और जियाला से ज्यादा मुंह वाला के फायदा बता के गवसन। कहा भइल रे? राउर माई के आदत नु एकदम खराब हो गइल बा। बुढ़िया जी जल्दी मुस्की कर लेबी, कहियो हम से लगा के मर जाब। तू देख लिया हमर ओहो, अरे भइल का भइल कहत नहीं कि राउर माई जीवन मुस्की कर देल बड़ी है। बुढ़िया के चलते हम कहियो फांसी लगा के मर जाब। तोरा बुझाई करेंगे नहीं सुनाई दे। अरे माई रे, स्थिर से बताओ भइल का भइल कहत नहीं कि तार माई हमर जीवन मुस्की कर देल बड़ी, कहियो बुढ़िया के चलते फांसी लगा के मर जाब। तोर बारे में नाच नहीं गानू तारा पागल औरत। कब हमरा से खड़ा होके बतियो तो सही। का भइल का? हमार बात रो एक बार में ना सुनाई दी। हां महतारी के बात एक बार में सुन लेम, बाकी हमरा सुने खातिर और बतिया ना सुनाई दे। आयो मां, ए बेरा रोटी कुछ ज्यादा ही मोट बनल बा। अच्छा हेजा रोटी मोट लागता। अब बहरिया बर्गर खा खातिर जोन हाथना बड़का गदा जी से मुंह खोल के खा लो तब ना बुझाला। हां इनका तो रोटी आ मेहरारू पतरे चाही। सुना ताड़ू, हम तोरा खातिर अपन जानो दे सकेनी। जान तो क्यों दे दी रे? वो पहले अटवा सांदी। आज हमार बड़का सहारा वाला रहना तो हमार मेहरारू 100 को 3 नोट दे के कहलस कि जा 2 किलो मुर्गा और आधा किलो टमाटर ले लियो। मोबाइलिया निकलनी तो पता नहीं कहाँ से पैसा गिर गई। तो के फोन लगा कहनी तो कहती आई चटनी बना दे। अब समझ में नहीं आती टमाटरवा की चटनियाँ बनाई की हमार। बढ़िया सोड़िया मैं राजा हम तो बम लागेली कौनो फिल्म में हीरोइन से ना कम लागे। कहाँ हो भौजी, कहाँ जात बाड़ू? ज्यादा टी साग उखाड़े। करिया सड़ियन तो बड़ी झकास लगताड़ू हो भौजी। एठो तुमसे बात कहीं। कहाँ हो? कहतू तो टंगरिया में फंसरी लगा के मरी जाती। करिया दिखवा है तो को 20 फुट के पेड़ लौकता ओपे ना फसली लगा के मर जाता टे। टंगरी में फसली लगावे आई बात ये होशियार बन जाता ना। अरे तनी हाली हाली चला और रानी चला थियो करना टेई मेहरारू कहाँ ले घूमत बाटे? ए सारू नहीं हमान मेहरारू बाबा। तोर मेहरारू है? पर सारे ते बही रह का सुनाना नहीं क्या? इतना जल्दी बियाह काहे कइले ले? कैसे कैली है शादी कि इतना ते गर्मी पड़ता एसी कूलर मिल गई है दहेज में। फ्रिज कूलर रहा तो ऐसे बढ़िया कंबल दो मिल गई है। अब बाबा खाई घर में रहते बाहर ऑनलाइन सही है। ऑफिस में से आओ तो खाना बनाओ, खाना बना के 3 बर्तन माजा, ये हमार जिंदगी रह गई बा। अरे भौजी कहां गई लालू हो? कहां से आवा ताती? ऑफिस से आती। अच्छा ठीक बात चला तो ठीक बा। करे ना टे का रे हमारियो मेहरारू ऐसा कमाए वाली मिल जात, जिंदगी ऐसे आराम से बीतत। धंधा वाली चली नारे तारे सर पाबा लिख बनाई दे रड़ुआ राबा सोचा तारा कटरी ना का पानी मिल गया। एकनिया आ सब्जी बनैया नु तो सिलवट पर मसाला पीस के बनैयो। बुकल मसाला मत डलियो, ओकर सब्जी ना अच्छा लगेला। सिलवट पर पीस के बनावला पर सब्जी अच्छा होखेला। ऐसा सब्जी बनावे लू कि तीते ना लगेला। तनी 4 गो मरचा पीसिए है बेरा। ठीक बा मम्मी जी। हाँ ठीक बा। दिन भरी बुढ़ियो किचकिच करत रहतरी, सुबह से शाम ले हमरा के बोलते रहतरी। कोनो चीज में इनका निमने नहीं खिलावत। एगो काम करतनी, कान में हेडफोन डाल लेतनी, कुछ वो बोलियन हमरा सुनाइबे ना करी। एकनिया बबुआ आइसक्रीम ले आइल बा, खइबू? बोलत काहे नहीं खू? जा मत खा। चलो पूरा काम हो गए। ईयरफोन की वजह से हमरा बुढ़ियो के चिकचिक ना सुने के पड़ल। आइसक्रीम बहुत बढ़िया बा। हाँ बहुत अच्छा बा। अरे मतलब आइसक्रीम खाता नहीं लोगी? मतलब हम गर्मी में परेशान भइल बानी काम करत करत, और वो लोग अकेले अकेले आइसक्रीम खाता नहीं। अब पूछबो ना कहीं। हाँ
ये तो तरह से पूछे गो रही कि बबुआ आइसक्रीम ले आइल बा खैबू तो कुछ ना बोलू हो तो हमने के अपन खाता नहीं सुन। एगो नया गाना आइल बा तो यूट्यूब पर जाई और गाना के नाम बा हर पल, तो हर पल मिंटुआ सॉन्ग सर्च करी। अपना सास के का कइले बड़े कि खिसियाल बड़ी कह तारी कि रउआ बेटी के ना बुलाएम रखी अपने लगे। जान तरे माई अंधेरा में गईनी उनकर गोड़ दबावे, बस गलती से गोड़ के जगह गर्दन पे हाथ पड़ गई, गर्दनवे मुँह चुक गई। कनिया छोड़ दो सुबह से खाली काम काम काम, जियल हराम हो गइल बा हमर। एगो ई बड़न सुबह से फरमाइशे खत्म नहीं खे होत। ए दीदी आओ तरी का ऊ कहला हो तरी अयन तो हमरा के परेशान करिहन, दो थरिया खाली के बनाई, हमरा में इतना हिम्मत नहीं खे। अरे हम कुछ ना सुने, मना कर दे उंगरा के ना आवेला। अरे वो ना कह देनी तो कह देनी एक बार। बोल देनी दीदी से ना आवेला। हाँ बोल देनी है तारा दीदी से कि ना आवेला, दूध थरिया के खइहन तो हम का यही लगा मत निका कि तारा घर वाला लोग के खियाए। हमार दीदी? हाँ तो तोहरे दीदी नु आवेला रही हो। एगो तो ऐसा जुग आ गइल बा कि एकदम पतो लोग तो लाज शरम धो के पी गइल बा। एगो हमनी के जमाना रहे कि साड़ी पहनत रहे आदमी, हाथना हाथना घूघ तान के रहत रहे, आ सलवार सूट पहन लेता रू तो कम से कम सलवारो सूट पहनता रू तो मुड़ी पर दुपट्टा ओढ़ के आ ससुर के चाय दो। ठीक मम्मी जी। घूघता ना ससुर के सामने एंगा पतो के ना जाए के चाहिए मुंह उघार के। जड़ पूरा जड़ गइल। का भइल का भइल? मम्मी जी उन्ना लौकल हो, चाय लेके गिर गई नहीं हो। अरे बाप रे बाप जड़गल पूरा। बाप रे बाप आजकल के जमाना के लड़की के घूघ ताने के कह दो तो आदमी के मुआइए दिहन सन। तारा के तो घूघ ताने के कहल एकदम महंगा पड़ गइल। आज के बाद घूघ मत तनियो जा।